देख कितनी बेशरम लड़की है, पहली पत्नी सामने खड़ी है, फिर भी इसके साथ शादी करण लाग रही है। अरे मैं बताऊंगी। थारा तलाक हो लिया इब। बाहर तो यार तन्नै बेरा ए है कितना खर्चा होगा। जब खुआण की औकात ना थी तो क्यों ब्याह करे था? रिया, तेरे तै कै बर कह दी, सुणी कोनी के? जांदा रह आड़े तै, वा ना रहवै तेरे गेले। माँ जी, एक बार बुला दो। तू चाल आड़े तै। सुणै कोनी तन्नै? माँ, मैं जाऊँ हूँ कॉलेज। बेटी, तन्नै तो किमे खाया भी कोनी नी। माँ, भूख कोनी। अच्छा, सुण मेरी बात, ले, किमे पीसे ले जा, और ओड़े खा लिए, वो के कैंटीन कैंटीन हो उसमें। ठीक सै माँ। और दूँ के? ना माँ, बहुत है। और खा लिया कर। ठीक सै माँ। ठीक सै बाबू, मैं जाऊँ हूँ कॉलेज। हाँ, ठीक सै बेटी, ध्यान तै जाइए। हाँ बाबू, और वो मेरी स्कूटी कद आवैगी? ए बेटी, उस स्कूटी में तो घणे दिन लागेंगे, उसमें ज्यादा दिक्कत सै। एजेंसी आले ने बोले एक टेम लागेगा इसमें। बाबू, मैं कितनी परेशान हो जाऊँ कॉलेज में आती जाती। कोई ना बेटी, जा तू। और भाई कृष्ण, सब राजी खुशी? हाँ, सब मौज में भाई, भगवान की दया तै। और खेती बाड़ी? खेती बाड़ी गेहूं काट लिए, तूड़ी ताड़ी केर ली, तो सारा नाज दाणा काढ़ लिया, कपास की तैयारी करूंगा इब। मैं भी भाई कपास की तैयारी करूंगा, पर लागेंगे दो चार दिन। हाँ। राम राम। राम राम भाई। ले, ले, चाय ले भाई। आज ताऊ क्यूकर चक्कर मारे है? मैं तो भाई प्रिया का रिश्ता खातर आया था। रिश्ता खातर? रिश्ता तो ले करणा ए है ताऊ। हाँ भाई, रिश्ता तो करणा ए है, छोरी तो ब्याहणी है रामफल। इब देखण लागांगे, जब 12-6 महीना में कोई बालक समझ में आवैगा। तो भाई, एक रिश्ता मेरी निगाह में सै, कहो तो बात आगे बढ़ाऊं। बता फिर, किसा बालक सै? के कारोबार है उनका, छोरा के करे सै, परिवार में कौन कौन सै? कारोबार कुरोबार कुछ ना सै, संस्कारी बालक सै, सीधा छोरा सै, प्राइवेट नौकरी करे सै। ताऊ, एकले संस्कार के करेंगे? मैं करूंगी रिश्ता मेरी छोरी का अपने बराबर आल्यां तै। प्राइवेट नौकरी करे सै, आज करे सै, तड़के छोड़ देगा, के भरोसा? अर घणा सूधा हमने हल में जोड़ना सै, हम कोनी करावड़ा रिश्ता। फिर भी एक बार देख तो ल्यां। देख राख्या सै बस। जब ये ताऊ बताणा रह्या, झूठ बोले सै? इसा गरीब घर में गेर दे, छोरी मजदूरी करे जा सारी जिंदगी। मैं तो ब्याहूंगी अमीर घर में, छोरी राज करे। भाई, मैं तो न्यू आया था, शरीफ छोरा सै, परिवार सीधा सै, अर अमीर गरीब तो नसीब का काम सै, के बेरा छोरी गया पाछे अमीर हो जा। ताऊ, छोरी पढ़ाई सै, पाली सै, धक्का देण खातर कोनी, अपनी पसंद का रिश्ता टोवांगे। अर एक बार कह दी, वो म्हारा पसंद ए कोनी, बस आगे जिक्रा ए ना करो। बैठो, मैं हुक्का भर के ल्याऊं सूं। भाई कृष्ण, एक बार देखण में तो कोई दिक्कत ना सै, देख के जचता तो कर लेता, ना तो टाल तो सै। भाई रामफल, के बताऊं, मेरी कोन चालै। देख्या कोना किस तरह टाडण लाग रही थी, अर मैं इसकी बात नै बीच में काटूंगा तो मेरे टुक्का में रोल हो जाएगी भाई। तो या करेगी भाई, फाइनल सै म्हारे घर में तो। ठीक सै भाई कृष्ण, कर लेण दे इसनै अपने मन की। मैं तो के बताऊं, या थारे घर की बात सै। अच्छा, मैं चालूं भाई। अरे हुक्का भर के ले आओ रामफल, हुक्का पी जा। ना भाई, बस रहण दे, घरां जाके पीऊंगा हुक्का तो। बता, रामफल बेचारा इतनी सोच के आया म्हारे बारे में, अर इस लुगाई ने बिल्कुल आदमी की इज्जत कोन राखी। सही कहे, देखण में के जा, देख ले एक बार। गया के? गया वो तो। मैं तो आग बाल के आई थी। तेरे बोल आग तै घाट सैं के? इसा के कह दिया? अरे बाहर का आदमी आ रहा, तू उसका आगे तो ढंग तै बात कर सके है मेरे तै। घर में तो मेरी इज्जत कोनी, मन्नै बेरा है, बाहर भी क्यों मेरी इज्जत खराब करे है? इसमें इज्जत बेइज्जती वाली के बात होगी? अपनी छोरी ने कुएं में गेर दिया। अरे ठीक के कह था वो, कम तै कम एक बार बालक ने देखे, घर परिवार देखे। पाछै बात करै और एक बार देखण में बता के जा है तेरा। देख के के करेगा? प्राइवेट नौकरी, 15-20 हजार रुपया की, 15-20 हजार रुपया का तो सामान चाहिए छोरी नै। हाँ, लाख आळा कै ब्याह दिए तो। लाख आळा कै ब्याहूंगी, मेरी निगाह में सै छोरा, अर मैं आप कर ल्यूंगा, तन्नै टेंशन लेण की जरूरत कोनी। फेर इसा गरीब में कोनी ब्याहवां छोरी नै। निगाह में सै तो इब ताईं क्यों बैठा राखी है घरां, कर क्यों दे ना रिश्ता छोरी का? तेरी बाट देखूं सूं, अक तेरे किमे जू में रेंग जा। मेरी के तू मानै है, बाट देखै है। तो इसा गरीब में तो ना ब्याहूं। ठीक सै, तो तू ब्याह दिए लैंडलॉर्ड कै। मेरी बात सुण, मेरे साथ की सै एक, उसकै एक ए छोरा सै अर घर का बिजनेस है, बढ़िया काम सै, छोरी राज करेगी। मैं तो उस्से कै ब्याहूंगी, मन्नै बात भी कर राखी है। पैसा पैसा देखेगी, घर परिवार भी देखेगी। देख राख्या सै, पीसा बिना किमे कोनी आजकल, अर पीसा गेल माणस का व्यवहार सै। आज छोरी आवैगी ना, मैं आप बात कर ल्यूंगी, पर तू बीच में ना बोल जाइए। कोनी बोलूं मैं तो। आ गई बेटी? हाँ बाबू। बैठ जा। आ गई बेटा? हाँ माँ। देख, इब तू स्याणी होगी, इब तेरा रिश्ता देखांगे हम। माँ, मन्नै ना करनी इब्बे शादी। क्यों बेटी? बस बाबू, मन्नै कह दी ना, मन्नै ना करना ब्याह। तन्नै कोई और पसंद सै के बेटी? हाम बस है पसंद। मैं देखूंगा अपनी बेटी का बढ़िया जगह रिश्ता, जड़ै राज करेगी मेरी बेटी, सब कहेंगे ठाठ हो गए। अर मेरी बेटी मेरा कहण के मोड़ेगी? क्यों बेटी? तन्नै मैं न्यू कही थी, अक तू बीच में ना बोलिए, फेर तन्नै तो खीर में मूसल मारे बिना सरै कोनी नी। बाळक के मन की भी पूछणी चाहिए, कदे बाळक का मन में के बात हो। किसे कै ना मन में हो ना क्यां बात की, तो तू बाड़ दे इसके दिमाग में। मन्नै के गलत पूछ लिया छोरी तै? तो तन्नै सही भी के पूछ्या सै? बात सुण ले, मैं इसी बढ़िया जगह रिश्ता करूंगी, मन्नै मेरी बेटी की फिक्र कोनी के? अच्छी जगह देखांगे, फेर तन्नै तो। म्हारी इस घर में कोई वैल्यू ही कोनी। रोटी खा ल्यो और आपणा बैठे रहो, ना बोलण का हक ना और क्यों। बेटी। हाँ माँ। तेरे बाबू की बात पे ज्यादा ध्यान ना दिए, मैं आप देखूंगी रिश्ता और बढ़िया जगह देखूंगी, राज करेगी मेरी बेटी। मैं जीऊँ ना, इतना चिंता करने की कोई जरूरत कोनी। एक तो कपड़े बदल ले और मैं तेरी खातर रोटी बनाऊँ सूं, गर्मा गर्म रोटी खाइए। अक और किमे खाओगी? ना माँ। ठीक सै, आ जा कपड़े बदल के। फिर तेरा के फैसला है? मेरे फैसले का तो तन्नै बेरा ही है, मन्नै तेरे तै शादी करनी है। फिर तू नू कहण लाग रही, मेरी माँ जिद करके बैठी है, नू कह मैं चाहूंगी, उत करनी पड़ेगी तन्नै शादी। या बात तो है, पर कोई ना, आज मैं घरां जाके सारी बात कर ल्यूंगी। तू तो मेरा साथ देगा ना? हाँ। ले, सारे काम सही हो गए, टूम घड़नी भी दे दी, अर मन्नै मेरी भाईली तै भी बात कर ली, वो छोरा देखण आवैगा। ठीक सै, फिर आ जाएगा। दोनों चालांगे, मैं टूम ले आऊंगे संभाल के अपनी। मन्नै तो गैल गैल चालणा है, बोलणा अच्छा है कोनी। फिर गेल्लै चालेगा वो भी किसा के, एकली ले आऊंगी जोर। चल पड़ो। आ गई बेटी? हाँ बाबू। चल बेटी, रोटी बनाऊंगी, गरम गरम खा लिए। ना माँ, मन्नै इब्बे भूख कोनी। माँ, बाबू, मन्नै थारे तै एक बात बताणी है। के बात बताणी बेटी? माँ, बाबू, मन्नै एक लड़का पसंद है और मैं उसतै ब्याह करना चाहूँ। के कहवै है यो? तेरा दिमाग खराब सै के? मुँह बकण लाग रही। बात सुण ले, तेरा ब्याह ओड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी। लड़का पसंद सै इसनै। माँ, मेरा दिमाग एकदम सही सै अर मन्नै खूब सोच समझ के यो फैसला लिया है। मैं उस्से तै ब्याह करूंगी। देख ले, देख ले, के कहण आ रही है या? मैं के देख ल्यूं, मेरी के मानै है तू? मन्नै तो कही थी बाळक के मन की बूझ लेणी चाहिए, पर तन्नै ना मानी। के मानूं? किमे मानण की हो तो मैं बढ़िया जगह रिश्ता कर दी होंगी। अक भूंडी लागै सै मन्नै? न्यू आरे गहरे नत्थू खारे, कर लिया पसंद। बेटी, कुण सै वो, के करै है, किमे बता। बाबू, जनक नाम है उसका, मेरी गेल्या कॉलेज में पढ़ै है और साथ साथ ट्यूशन भी करवावै है। बाबू, बहुत बढ़िया लड़का है, उसके माँ बाप भी ना है इस दुनिया में। ले, पसंद भी करया, वो भी अनाथ, किमे आगे ना पाछे उसके। माँ, वो बहुत अच्छा लड़का है, मेरा बहुत ख्याल रखेगा और मैं उस्से के गेल्या खुश रहूंगी। के खुश रहोगी तू, जिसका खाण दाण नहीं हो? खुश रहूंगी। बात सुन ले, मेरी भाई ली सै, मन्नै बात कर राखी उसके गेले, सारी जमीन जायदाद का एकला वारिस सै, राज करेगी, तेरी जिंदगी सेट हो जाएगी, अमीर घर बार सै। अर तन्नै पसंद करया वो एक अनाथ सै, छोटा सा घर बार होगा, गरीबी में घुट घुट के मर जाएगी बेटी। आड़ै तन्नै किम्मे काम कोनी करया, पर रोटी भी बनाओगी, बाजार में तै सामान भी ले आओगी, घर का काम करेगी, नौकरानी बन के रह जाएगी। अर यो प्यार का खुमार 2 दिन में उतर जाएगा। जड़ै मैं कहूँ ना, ओड़ै ब्याह कर ले, चुप चाली। अपणा समझदारी तै काम ले, अर भूल जा उसनै। हम तेरे भले की सोचां सां। अर सुन, मेरी बेटी खातर रोटी बनाऊँ गरमा गरम, आजा खा ली। बाबू। बेटी, ये अमीरी गरीबी तो सब बेकार की बात सै। आदमी नै जिस गैल प्यार हो सै, उस गैल झोपड़ी में भी खुश रह ज्या है। इब अपणा ए देख ले, कितना पैसा है, धन दौलत सै, लेकिन तेरी माँ मन्नै कदे प्यार तै बोलती ए कोन्या। अर इस बात का मन्नै पूरी उम्र दुख रहवैगा बेटी। अर बेटी, तू सच में उस छोरे तै प्यार करै है ना, तो इस अमीरी गरीबी के भेदभाव नै भुला के अर तू उसके साथ खुश रह। न्यू कर, एक दिन उसनै बुला ले घरां, तेरी माँ भी मान जाएगी अर मैं समझा दूंगा, बैठ के बात करांगे। ठीक सै बाबू। बेटा, कितना पढ़ रहा है तू? जी, एमएससी कर राखी है। अच्छा, और महीना का कितना के कमा ले है? ये बालकां ट्यूशन दिया करूँ तो 15-20 हजार रुपये पड़ जाए महीने के। इतना में तो गुजारा ही होता होगा बेटा, हैं? जी, तैयारी भी करण लाग रहा हूँ नौकरी की, बाकी दो चार टेस्ट भी हो रहे हैं मेरे क्लियर, तावली नौकरी मिल जाएगी। टेस्ट पाड़्या तै के हो सै, नौकरी इब्बे ना मिले, अर 15-20 हजार रुपया में के आवे है? नून मिर्च भी ना आवे घर के, कित्ते खर्चे पूरे करेगा इसके? म्हारी छोरी नै माड़ा खाया नै, माड़ा पहरया नै, 15-20 हजार रुपया में तो इसके सूट भी ना आवे। माँ, तू इसी बात क्यों करण लाग रही है? जब मन्नै कह दी थी कि मैं इसकी गैल्या खुश रहूंगी, तो मैं अपने आप कर लूंगी गुजारा। ठीक सै तो, मन्नै यो रिश्ता मंजूर सै, पर एक शर्त पे। वा के? इसनै घर जमाई बन के रहना पड़ेगा, और गरीबी में ना जा म्हारी छोरी। माफ करियो माँ जी, मन्नै अपने आप पे विश्वास है, इतना तो मैं कमा ए लूंगा जिसमें मेरी और प्रिया की जिंदगी आसानी तै कट जा। मैं अपने बलबूते पे प्रिया की सारी ख्वाहिश पूरी करूंगा, मैं किसे पे बोझ ना बनना चाहूँ। बोझ ना बनना चाहवे ना, तो 15-20 हजार रुपया में सारी जरूरत पूरी ना होवे। मन्नै मंजूर कोनी यो रिश्ता, मैं ना होण दूं यो ब्याह। माँ, जब मैं इसकी गैल्या ब्याह करके खुश हूँ, तो तन्नै के हर्ज सै? और कोई बात ना माँ, जब तू इस रिश्ते से खुश ना है ना, तो हम कोर्ट में शादी कर ल्यांगे। स्याणी, एक बात बता, के धरया इसी है अमीरी गरीबी के भेदभाव में? दाऊं सुथरा छोरा रहा, दाऊं घणा सारा पढ़ रहा है, अर भगवान नै चाही तो नौकरी भी लाग जाएगा। अर सब तै बड़ी बात तो या सै, ये दोनों बालक एक दूसरे तै खुश सैं, तो बता इसमें आपां नै तो दिक्कत होणी ही नहीं चाहिए। ठीक सै तो फिर, ना ही मानो तो। कर लियो ब्याह थम। पर मैं भी असली सूं। यो अमीरी गरीबी का फर्क थमनै दिखा के रहूं। प्रिया, सुणे के? हाँ। मैं ट्यूशन पर जाऊँ हूँ। ठीक सै, आते थोड़ा सामान भी लेके आइयो, खत्म हो रहा है। के के लेना है? कोई ना, आते टाइम फोन कर लियो, मैं बता दूंगी। ठीक सै। वो मैं न्यू कहूँ थी जी, फ्रिज होता ना तो ठीक हो जाता, आधा सामान खराब हो जा है, वो भी गर्मी कितनी पड़न लाग गई। हाँ, वो भी करूँगा, ये थोड़े हाथ में पीसे कोनी, पीसे आते ल्या दूंगा मैं। ठीक सै जी, न्यू करियो, सांझ नै आते सब्जी तो ले आइयो। सब्जी? ठीक सै, ले आऊंगा। हाँ बेटी, ठीक सै? हाँ माँ, बस थोड़ी दिक्कत सी थी। हाँ, वा तो मन्नै दिखै ही थी। ना माँ, इसी उसी कोई बात कोन्या, थोड़ा सामान की जरूरत थी। बता, के चाहिए सै? माँ, गर्मी बहुत पड़न लाग गई और फ्रिज ना है घर नै, न्यू है आधा सामान खराब जा है, फ्रिज होता तो ठीक होता, और लत्ते धोण में भी बहुत परेशान हो जाऊँ। ठीक सै तो फिर पहुँचा दूंगी फ्रिज भी और वॉशिंग मशीन भी, और गेल्या कूलर भी दे दूंगी, चिंता ना करे। ठीक सै माँ। ए ठीक सै, राजी रहा कर। ठीक है माँ। के है उसका नंगड़ धोरै, दे लिया बिघन में पैर। आया स्वाभिमान आला, जब तै एकला करके खाया करदा। दो टेम की रोटी ना नसीब हो ना, तो स्वाभिमान धरया रह जा सै। करूँ तो मैं सीधा उसनै, रुक जा थोड़े दिन। आ गए जी? हाँ, आ गया। मैं न्यू कहूँ थी, मन्नै माँ कन फोन करया था। फिर क्या हो गया? बस वो है, घर के सामान की कहूँ थी, माँ न्यू बोली मैं पहुँचा दूंगी। यार तू पागल है के? माँ जी नै क्यों कह दी सामान की? तू मन्नै थोड़ा टाइम दे, जो भी तन्नै सामान की जरूरत सै ना, वो धीरे धीरे मैं आप ल्या दूंगा। अर माँ जी कने सामान मांग के मन्नै नीचा मन्ना दिखावै। यार, इसमें नीचा दिखाण आली कौन सी बात है? और फिर मैं अपने माँ बाप की इकलौती बेटी हूँ, जब मैं तकलीफ में हूँ और वे थोड़ी बहुत मदद कर देंगे तो इसमें गलत के है? यार, बात गलत सै की कोन्या। उस दिन मैं माँ जी नै भी कह के आया था कि प्रिया की जो भी जरूरत सै अपने बलबूते पे पूरी करूंगा। और आज जे तू सामान मंगवा लेगी तो उन्हां नै न्यू लागेगा मैं लालची सूं। पर माँ की इसी सोच ना है। प्लीज यार प्रिया, तू समझ्या कर, ये सब मत कर। फोन किसका बाजै सै? हेलो। माँ, एक बात कहनी थी। हाँ, हाँ, बोल। माँ, ये नाटै हैं सामान खातर। ये तो नाटैगा, इसनै कोसे लत्ते धोणे सैं, इसनै कोसा काम करणा है? ये तो ठेकेदार सै ना स्वाभिमान का। फिर माँ, इब मैं के करूँ? जब तै तन्नै कहूँ थी ना, अक छोरा ठीक कोनी, जब तै तन्नै एक ना मानी म्हारी। तो माँ, ये नाटण लाग रे, न्यू क्यूकर भेज देगी तू? तू चिंता ना करे, मैं पहुँचा दूंगी आप, इन्हें नाटण दे। ठीक सै माँ, एक बार बाबू तै बात कर लिए इस बारे में। ठीक सै, आ जाण दे तेरे बाबू नै, बात करूंगी मैं। ठीक सै। के बात है, आजकल इतनी लेट लेट घर किस तरह आण लाग गए? अरे यार, बाळकां के बैच बढ़ाए हैं, अर यो सब मैं अपणे खातर करण लाग रहा हूँ। तू नहीं चाहवै के अपणे घर में सारा सामान हो, जिसके कारण लेट हो जाऊँ हूँ। मेहनत तो करणी पड़ेगी। जब भी तो मैं कहूँ हूँ कि माँ सारा सामान पहुँचा देगी। और एक बात और, मैं माँ तै कह दूँ हूँ, शहर में आपां नै कोई नया घर दुआ देगी, शहर में आपका काम भी बढ़िया चाल जाएगा। बस यार, मन्नै ना चाहिए उनका कोई भी एहसान। तू मेरा साथ दे, जो भी सामान की जरूरत है ना, मैं वो सब ल्या दूंगा। तू मेरे पे यकीन रख। तो दिक्कत क्या है इस चीज में? और फिर भी अपनी मर्जी तै दे रहे हैं, मेरे माँ बाप हैं, कोई दूसरे थोड़ी है। आप के चाहो हो, मैं सारी जिंदगी भर इस घर में नौकर बण कर रहूं? यार, किसने कह दी तू नौकरानी सै? अरे सुण तो ले प्रिया, प्रिया सुण यार। के? भूख लाग रही है, न्यू बता के बणा राख्या खाण में? किमे ना बणाया मन्नै तो। चल तो फिर दोनों जणे मिलके बणावांगे। मेरे तै ना बणे, चलो कितै बाहर खा के आवांगे। बाहर तो यार तन्नै बेरा ए है कितना खर्चा होगा। जब खुआण की औकात ना थी तो क्यों ब्याह करे था? रिया! रिया, सुण। रिया, सुण यार। यार माफ कर दे, गलती में हाथ उठ गया। सॉरी यार, गलती मांगण लाग रहा यार, खोल दे ना। तो फोन बाजण आया, तन्नै सुणा कोनी? ठा ले फिर तू। हेलो। हेलो माँ। हाँ बेटी। माँ। ये क्या होया? रोवै क्यों सै? माँ, जनक ने मेरे ऊपर हाथ ठाया है। फिर रो मत ना, तू न्यू कर, छोड़ उस जहन्नम नै, आ जा, इबे तेरी माँ जीवै सै, अपणे घर नै आ जा बेटी। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै। चलो, शुक्र सै अकल तो आई छोरी नै, पंडा छूट जाएगा, आ जाएगी। तू पागल सै के? फोन कर छोरी धोरै। क्यों? यो उनके घर का मामला है आपस का, और उड़ै सुलझा लेंगे आपस में धणी बीर। आड़ै लड़ाई करके आण की जरूरत ना है। तू तो चुपे रह, तन्नै तो छोरी तै घणी बटेऊ की सोच सै। तन्नै ना बेरा, दुखी कर राखी मेरी छोरी। इब तो उसनै घरां ए आ जाण दे। अर मैं तो पहले नाटूं थी, ना मेरै पसंद था यो रिश्ता। मैं तो कही थी अक घर जमाई रह जा, पर ना, जब तो बोल्या मेरा स्वाभिमान पै चोट लाग जा, अर जब तक तन्नै भी उसका साथ दिया, ना तै। ना तो के, जै आज वो घर जमाई रह जाता ना, थम दोनों माँ बेटी उसनै ताने दे दे के जीणा हराम कर देती। अर सुण, प्रिया के वैवाहिक जीवन में तेरा दखलंदाजी देणा ठीक ना है, समझ जा। नहीं तो तू छोरी की जिंदगी बर्बाद करके छोड़ेगी। बर्बाद नहीं, आबाद कर दूंगी इसकी जिंदगी। एक छोटी सी बेवकूफ की वजह तै अर सारी जिंदगी दुख में कटेगी। जितने प्यार करूं सूं मैं, बहुत अच्छा लड़का सै जनक। करे है प्यार, इब धर्या धरा रह गया ना प्यार। मेरी भायली अर उसका छोरा आज भी प्रिया तै ब्याह करण नै तैयार सै, अर वो शाम नै सब्जी ल्यावै ना कि दो बार सोचै सै, प्यार आली। अरे तू पागल हो रही सै के? प्रिया शादीशुदा सै अर तू उसकी दूसरी शादी करण की बात कर रही सै। तू माँ सै, डायण सै? अरे तन्नै तो वे दोनों बैठा के समझाणे और चाहिए। समझा राखी सै, मन्नै घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी। मैं आप कर रही हूँ जो कुछ करणा है। पहले तेरी वजह तै भतेरे बखेड़े हो रहे सैं। चुप रहा कर। हे भगवान, ये बुद्धि हो रही है इसकी, या छोरी की जिंदगी बर्बाद करके मानेगी। आ गई मेरी बेटी। माँ। मेरी बेटी सै। बेटी, तेरी माँ की फंटियां में ना आवे, ना तेरा हंसता खेलता जीवन बर्बाद कर देगी या। तू रहण दे बस, बहुत हो लिया सै। आजा बेटी, मेरे गेले भीतर आ, भीतर बैठ के बतलावां। या चंडाल लुगाई इस छोरी की जिंदगी बर्बाद करके मानेगी। मेरी तो करे राखी सै। अर बता के कमी थी उस बटेऊ में? दाऊं बढ़िया था, मन्नै देख्या था दाऊं। दोनों हम भाई तकरार तो होए जा मियाँ बीबी में, लेकिन इसका मतलब यो थोड़ी सै छोरी नै गलत बहकावे में लेकर घर पड़वा द्यूं। अर कुण समझावे इसनै? मानना जब तो किसे की। या तो अपनी भायली आले छोरे के साथ ब्याह करवाण की जिद पड़ रही है। उसमें बेरा ना के न्यारी ये चीज दिखे है इसनै। करवावेगी छोरी की रे रे माटी, और तो के करेगी। देख्या बेटी, मैं कहूँ थी ना, उस गरीब गेल्या तेरा गुजारा कोनी हो। सारा प्यार धर्या धराया रह गया ना, जब तन्नै मेरी बात कोनी मानी, दुख पाई होगी। माँ, मन्नै न्यू थोड़ी बेरा था अक वो मेरी बात ही ना मानेगा। कोई बात नहीं, इब तो बेरा लाग गया होगा। इब तू चिंता ना करे, उरै आगी ना आराम तै रह। मैं अपनी बेटी का दूसरी जगह ब्याह कर दूंगी और सुथरी जगह करूंगी। ठीक सै माँ। माँ जी, राम राम। और इसे राम राम। के लेण आया बे? प्रिया नै लेण आया हूँ। क्यों, क्या करेगा प्रिया का? मन्नै पहले ही कही थी, अक प्रिया तेरे गेले खुश ना रह सके। जब तो स्वाभिमान का भरोटा बांध के खड़ा हो गया, कड़ै गया तेरा घमंड इब? माँ जी, इसी के बात होगी? इसतै ज्यादा और के होगा? तन्नै कूट मार के छोरी घर तै काढ दी। शर्म नहीं आई इतना ठांदे नै, हैं? मैं न्यू कहा था, उरै रह जा घर जमाई बन के। जब तो ना, स्वाभिमान आला हो गया तू। माँ जी, इसी तो कोई बात भी ना हुई। फिर घर में धणी बैर की थोड़ी बहुत तो हो जाया करे। और मैंने माफी मांग ली थी प्रिया तै इस बात खातर तो। माफी तो तन्नै मैं दे दूंगी, रुक तू। ले पकड़। माँ जी, ये के है? ये तलाक के कागज सै, और माफ हमनै तू कर दे, तू तेरे अर म्हारे। तलाक? हाँ, तन्नै दिखै कोनी, पढ़्या लिख्या तू बीकॉम है, देख ले। माँ जी, प्रिया कित सै? मन्नै मिलना है प्रिया तै। वा ना मिलै तेरे तै। अर ये साइन करा के, आंधा हो रहा, तन्नै दिखदा कोनी? प्रिया। तेरे तै कै बर कह दी, सुणी कोनी के? जांदा रह आड़े तै, वा ना रहवै तेरे गेले। माँ जी, एक बार बुला दो। तू चाल आड़े तै। सुणै कोनी तन्नै? चाल। अर मुड़ के ना आइए उरै। जनक। अरे राज, कई दिन में आया, आजा बैठ, मैं पाणी ल्याऊं तेरे खातर। लिया भाई। ले भाई, पाणी ले। एक बात बता। हाँ। तन्नै ब्याह कर लिया अर मेरे तै बताई भी नहीं। अरे ब्याह, ब्याह नहीं, मेरा तो तलाक भी हो लिया। हैं? या के बणी? बस के बताऊं भाई, जो किस्मत में लिख्या था, वो मिल गया। वो कह्या करै ना, बाळक निर्भाग हो जा है अर कोई हंस जा है, तो मेरे गैल तो वा बण रही है। भाई, या तो तेरे में बहुत माड़ी बणी। मेरे तै पहला बता देता तो मैं किमे राह निकालता। भाई, ब्याह के 2-4 महीने पाछे तू मैं मैं होण लाग गई। एक दिन मन्नै हाथ ठा दिया उस पै, वा अपणे मायके चली गई। ल्याण गया हूँ दिन भाई, वा सासू नै धक्के काढ के मैं बाहर काढ दिया घर तै। ठीक सै तो फेर राज, करियो ये काम भाई। लो जी, तलाक के कागज। जनक तो जी रिश्ता खत्म करने के पक्ष में ना था, पर केस के सिलसिले में म्हारे घर आणा जाणा हो गया, तो मेरी भाण कै वो पसंद आ गया। जनक अच्छा लड़का है जी, तो जी म्हारे घर क्यां नै मिलजुल के उनकी शादी का फैसला करया है। देख लिया, वो तो था ही धोखेबाज, आप आली कर दी होगी। मैं तो पहले कहूँ थी, बेटी, जब वो दूसरी शादी करे है तो तू भी अपनी जिंदगी में आगे बढ़। मेरी भायली का छोरा आज भी तेरे ते ब्याह करने तैयार सै। ठीक सै माँ। ये बन गई बात। अरे किसी माँ है तू, बेटी का घर बर्बाद हो गया अर तू हंसण लाग रही है। अपनी जीत पै हांसी आया करे। और तन्ने के सोच्या, वो काल का छोरा रोशनी नै हरा दे? बड़े बड़े तै पाणी पिया हमने, और वो काल का मजनू मेरे तै पंगा लेगा। ये बेरा पाट्या ना उसने, प्यार मोहब्बत सारा धरा धरा रह गया ना गाम में। पूरा गाम मेरे दिमाग की दाद देवे है। रोशनी कदे ना हारया करे, अर वो मेरे तै पंगा लेवे। या इतनी नौबत आवे कोनी यार, जे या छोरी उसका प्यार के चक्कर में ना पड़े तो। अरे प्यार में बहुत ताकत होवे सै, तू इसने पीसां तै मत तोले, पछतावेगी। तन्ने पीसां की ताकत का कोनी बेरा, मन्ने देख ले, दोनों अलग भी कर दिए, अर इब ताळू ये प्रिया का दूसरा ब्याह भी कर दूंगी। हाँ। देख, छोरी का घर पाड़ के किसी राजी हो रही सै। प्रिया, बेटी प्रिया, दरवाजा खोल। बाबू, मन्ने कोई बात ना करनी, आप जाओ उरा तै। ए बेटी, एक बार दरवाजा तो खोल दे। अरे भाई किशन, तन्ने यो के करया? ब्याही थ्याही छोरी घरां बैठा के उसका घर बर्बाद कर दिया। के करूं भाई रामफल, मजबूरी है मेरी भी, कुछ कर भी तो ना सकता। या रांड सै, चालण तो कोन दे मेरी घर में। मैं तो उस्से दिन कहवै था जब तू छोरा बतावै था, अक एक दिन जाके घर परिवार देख ल्यां, छोरा देख ल्यां, पर ना, वा तो पैसा के लालच में आंधी हो रही है। भाई कृष्ण, पैसा घणी बड़ी चीज ना हो सै, बड़ा हो सै आदमी का व्यवहार। व्यवहार ठीक सै तो सब किमे सै। भाई, कर इस छोरी का कोई समाधान, न्यू के घरां बैठा के रखेगा? करूंगा भाई किमे तो रामफल, न्यू तो कोन राखी जा घरां पूरी उम्र, तो कोई तो समाधान काढ़ना ही पड़ेगा। बाबू, आप यो सब कह रहे हो, जबकि आपने बेरा है उसने मेरे साथ के करया। बेटी, जब तक दूसरा ने गलत मानेगी ना, अपनी गलती कदे नहीं समझ सकती। अर अपनी गलती तो पीठ के समान हो सै, जो दूसरे ने तो दिखे सै, लेकिन खुद ने ना दिखे। अर वाए गलती तू कर रही है, तन्ने अपनी गलती दिख नहीं रही। खैर छोड़, इब के फायदा ये बात करण तै। मेरी गलती? बाबू, आपने बेरा है, मैंने उसके खातर के नहीं करया। सब कुछ छोड़ के गई, ऐश आराम, सब किमे उसके प्यार पर कुर्बान करया, और उसने मेरे साथ, बाबू, हाथ ठाया उसने मेरे पे। मैं मानू हूँ अक वा गलत बात सै। अगर पति पत्नी में कोई बात हो जा तो मिल बैठ के सुलझा लेना चाहिए। न्यू हाथापाई करना ठीक कोन्या। लेकिन वो माफी भी तो मांगे था अर आया भी तो था अड़ै, पर तू तो कैकई बणगी। बाबू, मैं कैकई? हाँ बेटी, सही कह रहा हूँ मैं। तू कैकई अर तेरी माँ मंथरा। ना बाबू, आप यो गलत कह रहे हो। बेटी, तू एक बात बता, अपने दिल तै पूछ, तन्नै जनक तै दोस्ती अर प्यार तेरी माँ तै पूछ के करया था के? तू उसतै ब्याह करण खातर म्हारे खिलाफ भी हो ली थी, अर यो घर भी छोड़ण नै तैयार हो गई थी। तू कोर्ट में जाके शादी करण खातर भी खड़ी हो गई थी कि मैं कोर्ट में जाके शादी करूंगी। फिर ब्याह पाछै तन्नै उसकी कदर क्यों घटा दी? वो अनाथ हो के भी पढ़्या लिख्या और बालकां नै ट्यूशन करवा के अपनी जिंदगी बढ़िया गुजार रहा था। ये खूबी बताई थी ना तन्नै, अर तन्नै तेरी माँ के कहणे पे उसकी ये सारी खूबी मजाक बना दी। यो सब तेरे ही खातर तो कर रहा था वो। तन्नै भी तो उसके साथ समझौता करना चाहिए, पर ना, तन्नै तेरी माँ की बातां में आके अर उसके साथ लड़ाई कर ली। बता, यो सब झूठ सै के? बेटी, एक चार दीवारी नै पति पत्नी मिल के घर बनाया करें, अर तन्नै तेरी माँ ताईं इतना हक दे दिया, अक तेरे घर के खोरे खिंडा दिए। फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर, ये सब वो के ल्या के ना देता, लेकिन वो अपने बलबूते पर ल्या के देणा चाहवै था। अर बढ़िया ए बात सै, अपनी मेहनत के दम पर अपनी जरूरत पूरी करे है तो कोई आदमी। अर इस काम में तो तन्नै उसका साथ और देना चाहिए था। हाँ बाबू, सही कहवै है तू। मन्नै गुस्सा गुस्सा में माँ की ये बात सुनी, जनक की बातां पर तो ध्यान ही ना दिया। और उस दिन बाबू वो भूखा आया था, मन्नै तो उसतै खाणा भी ना बना के दिया। फेर भी वो मेरे तै न्यू बोल्या, "कोई बात ना, चाल दोनों मिलके बनावांगे।" पर बाबू, माँ मेरे तै न्यू बोली, "होटल और रेस्टोरेंटां में खाणा खाण तै स्टेटस बणै है।" बस उस्से बात पर लड़ाई कर बैठी मैं। बाबू, सच में मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। बाबू, तू या शादी रुकवा दे ना, मैं उसनै किसे और का होता ना देख सकूं। बेटी, तेरे समझण में बहुत देर होगी। ले जाऊं हूँ मैं तो। कित जा है? जनक की शादी में जाऊं हूँ। जनक की शादी में? बावळा हो रह्या के तू? अरे बावळा मैं नहीं, बावळी तू हो रही सै। अर तेरे गैल गैल या छोरी भी बावळी कर दी तन्नै। क्यों? अरे इसका घर पड़वा के अर तन्नै घरां बैठा रखी, इस तै ज्यादा और क्या करेगी? हाँ बेटी, तन्नै जनक तै प्यार तेरी माँ तै बूझ के करया था के? अर शादी तेरी माँ तै बूझ के करी थी के? तू एक मिनट में तेरी माँ के कहे पे अर जनक नै छोड़ के आगी, अच्छी बात सै के तेरी? घर तेरा पाट्या, तेरी माँ राजी हो रही सै। छोटा मोटा रोला किसके घर में ना होता? अर फिर वो आके माफी भी तो मांगे था, हैं? अर तेरी माँ नै तलाक के कागजां पे तेरे साइन करके जब उस ताईं दिखाए, जब उसने साइन करे थे, तन्नै इस बात का बेरा है के? 420 कर करके थारा घर पड़वाया। अरे वो न्यू ही तो कहे था, अक भाई मन्नै सामान ना चाहिए थारा, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कोन्या चाहिए। तो इब घर पाट गया नै, कोई जरूरत कोन्या जाण की। मैं तो जाऊंगा, अर रोक लियो मन्नै कोई रोके तो। बाबू, मैं भी चालूंगी तेरी गैल्यां। तेरा दिमाग खराब सै के? ना माँ, बाबू, मन्नै भी लेके चालना तेरे साथ। न्यू दूसरा ब्याह ना होण दूं मैं उसका। प्रिया, करण दे ना दूसरा ब्याह। नै कुछ नहीं कह देगी। पूरी जिंदगी दब के रह लिया तेरे तै, इब नहीं दबूं एक मासा भी। अर घणी बोली ना, तेरे दो धर भी दूंगा। अरे कोनी जाणा जब कह दिया। भीतर आ तो। और कह रहा है? जनक, रुक जा। प्रिया, तू? या शादी ना हो सकै। क्यों बेटी, क्यों ना हो सकै या शादी? पंडित जी, यो मेरा पति है। पति था बेटी, इब तो थारा तलाक हो गया, या शादी हो सकै है। पंडित जी, आप चुप रहो। जनक, मैं सबकै आगे तेरे तै माफी मांगू हूँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, मन्नै माफ कर दे। मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ, मर जाऊंगी तेरे बिना। प्रिया, यो सब तो तन्नै पहले सोचना था, इब बहुत देर हो ली। बेटी, ठीक कह है जनक, बहुत देर हो चुकी। ना बाबू, मैं मेरे जीते जी जनक की दूसरी शादी ना होण दूं। क्यों ना होण द्यां? जनक मेरो पति सै। देख कितनी बेशरम लड़की है, पहली पत्नी सामने खड़ी है, फिर भी इसके साथ शादी करण लाग रही है। अरे मैं बताऊंगी। थारा तलाक हो लिया इब। वकील तू? बेटी, जनक तेरे तै बहुत प्यार करे सै, our yo new भी जाणे है अक तू भी इसतै प्यार करे सै। वो तो थमनै मनमुटाव की वजह तै अर तेरी माँ के सिखावे में आके तलाक के पेपर पे साइन कर दिए। और ये कोई वकील और पंडित कोन्या, ये तो जनक के दोस्त सैं, हरियाणवी आर्टिस्ट। हमने तो तू रस्ते पे ल्याउण खातर एक नाटक करया था। दूसरी शादी। माँ। हाँ। ल्या दी है रोटी, उसने कह दे काट लेगी, पाछे बिजली का भरोसा कोनी, आवे जावे। ले आवे रे वा, क्यों बोझ मरे सै? उसने के न्यू सहे कोनी और किमे कागज कतरने? ल्या दियूं हूँ माँ, एक आध काम करूँ हूँ, मन्ने कौन सा हाल बाहणा है? हाँ, हाल और बाह ले बेटा, के किसे के स्यान सै? अपना घर का ए तो काम करूँ हूँ, मैं कौन सा औरां कमाऊँ हूँ? वा एकली दुखी होवेगी खेत में, उसने कौन ठुआवेगा रोटी? बेटा, कमाऊ तो घणा ए सै, फिर लोगां के भाग नै कमावे है। तेरा ब्याह हो जांदा, दो चार बालक हो जांदे, मैं भी पोता पोतियां नै बैठी खिलाऊं। हाँ, बात तो ठीक है माँ, पर बेरा ना किस्मत कित सुत्ती पड़ी है मेरी। अरे, कोई करम आगे कां कर अड़ रह्या सै। जब तो तू न्यू बोल्या, यो नौकरी लाग गया, इसका कर दे माँ ब्याह पहला, मैं पाछे करवा ल्यूंगा। इब कोई सगाई आला आवे, वो पहले या बात पूछे सै, छोटा ब्याह दिया थमने, बड्डा क्यों नहीं ब्याह्या? ये तो के न्यू थोड़े बेरा था अक उसका होए पाछे मन्ने बूझे ना गा कोई। हाथे फाले कर लिए बेटा, जे पहले तन्ने ब्याह दियूं, उसका तो फेर भी हो जाए रिश्ता। ए माँ, इब भी जे किते बात बन जा तो भी किस्मत जाग जाएगी मेरी तो। कोशिश तो भतेरी करां हाँ बेटा। देखो, राम कोई तेरे नाम की भी छोरी सै के? माँ, चाह बनवा दे ना थोड़ी सी, मैं तो थक गया कति। हालत सी हो रही है, चाह पी के थोड़ा फ्रेश हो जाऊंगा। ठीक सै बेटा, चल बैठ, मैं ल्याऊं बना के ने। ए माँ, तू क्यों बनावे है? उसने कह दे, वा बना देगी। कह उसने, हाँ, आजा, उड़े बैठ के चाह पीवां दोनों माँ बेटा। ठीक सै, तो मैं उसने कह आऊं सूं। कह। चल। प्रिया ए। हाँ माँ। के करे थी? किमे ना, लत्ते तह करूँ थी। सारी हाण भीतर ना बड़ी रहा कर। माँ, काम में लाग रही थी। हाँ, काम में मैं कहूँ सूं, न्यू कर, पहले तो बना दे दो कप चा, अर तेरा जेठ बरोटी ले आया, फिर ये बरोटी काट ले, बिजली सै इब तो। माँ, चा बना दूँ हूँ, बरोटी सांझ नै काट ल्यूँगी, डांगरां का टेम होगा जद। झड़ हो रह्या सै, बिजली का भरोसा कोनी, कदे आवे सै कदे जावे सै। घणी ना सोच्या कर, उसने ल्या के गेर दी, तेरे पै कटा भी कोनी के? ना माँ, मैं न्यू सोचूं थी, इब काट दूंगी ना तो गरमास हो जाएगी उसमें, अर डांगरां का टेम होगा जद ताजा ए काट के घाल दूंगी। अर डांगरां के टेम लाइट ना आई तो हाथ नै काटनी पड़ जाएगी, दूना काम बध जाएगा। ठीक सै माँ, काटूं। पहले चा बना के ल्या बैठक में। अरे कृष्ण, ज्वार कै एक दिन की रह रही है? ज्वार इब घणे दिन की है माँ, वा गैल नै काट्योड़ी थी, वा फेर फूट आई, वा तो आगली के बराबर हो रही है। न्यू थी, या बहू चली जा खेत में, एक आधा भरोटा घास का ले आवे, निरी ज्वार खावे डांगर, सेधै कोनी। बारिश का मौसम में माँ घास कित तै खुदाएगी, निरा रेत आवैगा। अरे घणी घरां बैठी भी बिगड़ै सै। फेर वा ज्वार पाकेगी माँ खड़ी खड़ी, फेर उसने डांगर ना चरेंगे। एक आधा पट्टा बेच दे बेटा, दो पीसे हाथ में आ जाएंगे। कोए कोनी ले माँ, सबने बो राखी है। अरे वो मंगत पूछा था परसों, या ज्वार कितनी के काकी? मैं तो को आगे तै बूझूं ना, अगले नै जरूरत होगी तो आप बूझ लेगा। हाँ, तू तो छोटा बाप का हो जाएगा, पूछ लेगा तो मैं कह दूंगा, तड़कै होगा जब। वो सौ नखरे करेगा। अक म्हारे तो डांगर चरे कोनी ज्वार नै, थम खाद घणा गेरो हो, क्यों झंझट में पड़े? अरे और किसे नै दुभावैगा वो, अर कह दूंगी मैं उसने। मन्नै न्यू बता, जनक का फोन फान आया था के, छुट्टी छाट्टी कहो था के वो? मेरे धोरै तो आया ना, कई दिन हो लिए। वा प्रिया तै बूझ ले, उसकी बहू तै। के बेरा भाई, बात तो मेरे तै भी ना हुई। माँ। ले चा। हाँ ए प्रिया, जनक का फोन फान आया था के, किमे कह था के छुट्टी छाट्टी आण की? ना माँ, इब सिक तो कई दिन हो गए। फोन आया जब नू कह रहे थे, उरे रेंज ना रहती, मैं आपै कर लूंगा फोन। ठीक सै, रोटी बना दे, अर वो हरिया जरूर काट लिए, कदे फिर देखे बाट लाइट की। ठीक सै माँ। रायता आला दूध की है के कीमत? बेरा नहीं, मखा रसोई सी आवे। किसका फोन है? हेलो। हाँ जनाब, क्या कर रहे हो? कुछ ना, बस घर का ही काम। ठीक हो आप? मैं तो ठीक सूं, तू बता, माँ भाई का क्या हाल है? सब एकदम ठीक है। माँ तो थामने रोज याद करती रहे है, और कितने दिन में फोन करया है, बेरा है कितनी चिंता रहे है। के करूँ यार, तन्ने दाम बेरा है, हायर टीम लुट्टी लाग रही है, ये पहाड़ पर रेंज ना रहती। बेरा तो है, पर डेली बात हो जा ना, उनका अलग ही फर्क हो है। अरे फौजी की घरआली बनना सबकी बस की बात थोड़ी है, करड़ा कालजा करना पड़े है। हाँ, या तो है ही। छोड़ो इन बातां ने, न्यू बताओ छुट्टी कद आओगे? माँ भी रोज बूझ ले मेरे तै। तू ना पूछे? ठीक सै, बता दे कब आओगे? मेरा तो जी कर रहा है तीजा पै आ जाऊं। ठीक सै, तो ताम आओगे ना जब गाम मिल आऊंगी। छुट्टी कह रखी है, छुट्टी मिलते ही आ लूंगा। ठीक सै, माँ तै बात करवा दियो इब। ना, इब तो मैं लेट हो रहा हूँ, फेर करूँगा माँ तै बात। इब तो ड्यूटी पे जाना है मन्ने। ठीक सै, कर लियो फोन। ठीक है, बाय। बाय। कड़ै भाजी जाण रही है, यो हारया कोनी काट्या? माँ, आपके धोरे आऊँ थी, आपके बेटे का फोन आ गया था, तो उनते बात करण लाग गई, इब काट दूंगी। ले मेरी बात करवा। माँ, उनने तो फोन काट दिया, न्यू बोले फेर करूँगा, इब इतना टेम कोनी। या तो कोनी हो सके अक जनक मेरे ते बात ना करे, तन्ने ही ना करवाई। ना माँ, मन्ने तो खुद तै कही थी कि माँ तै बात कर ल्यो, रोज याद कर ले है। फेर न्यू बोले इतना ही टेम मिल्या है, फेर फोन करूँगा जब बात करवा दिए। अच्छा, फेर के कहा था, छुट्टी छाट्टी मिलेगी कोनी? माँ, मन्ने तो ना बेरा कद आवांगे कद ना, न्यू कह रहे थे अप्लाई कर राख्या है, पर किमे पक्की कोन्या छुट्टी की। फेर के आग बात करी तने? मैं तो छुट्टी की पूछूं थी, उसे का तने बेरा ना पड़या। माँ, छुट्टी लेणी ना उनके हाथ में अर ना अपने हाथ में, आवेंगे जब आ जाएंगे। ठीक सै, हारया काट ले, बातें ना मारे। के हो गया माँ? होना के था, जनक गेल एकली एकली ने बात कर ली और छुट्टी की पूछी है कोनी। न्यू कह सै मन्ने ना बेरा कद आवैगा छुट्टी। जब तन्ने बात करी है तो सारी बात करनी चाहिए ना। जेठ जी। न्यू कह दे, अक माँ धोरे फोन कर ले। जेठ जी, उनने खुद ने ना बेरा अक छुट्टी कद मिलेगी, तो मेरे तै के बतावें थे? ठीक सै, आगे फोन आवे तो कह दिए अपनी माँ तै बात कर, एकली एकली बात ना करया कर तू, मेरा भी बेटा है वो। ठीक सै माँ। इब के माँ फोन आवे जब तो दाऊं धमका दिए उसने। ठीक सै। फेर है ना, जो बोले वे नू की नू बता दी, और फेर भी छो मारे हैं। अरे कंघा सै के उरे? हाँ जेठ जी। माचिस भी निकल गई। माँ जी, ये ठीक बात सै के? के हो गया? क्यों ताती तावली हो रही सै? जेठ जी मेरे कमरे में सीधे बड़ गए। फिर बड़ गया तो तेरा ना हो रहा कमरा? माँ जी, ना मेरे सिर पर पल्ला था, कम तै कम उनने खांसणा तो चाहिए। या गलती तेरी सै, तू दाऊं बैठा रह, तेरा कमरा, इसका मतलब कुकरे भी बैठी रहेगी। सिर पे पल्ला रखना था तने। माँ, कमरे में तो बैठे सकूं हूँ, मैं कौन से घर के आंगण में बैठी थी? अपणा कसूर ना कसूर कोनी समझे। आज भीतर बैठी सै, तड़कै आंगण में बैठ जाइए, परसों गाल में बैठ जाइए, अब फिर इसने जमा तार दिए। उसकै लाल लत्तां आली कोनी, इसका मतलब यो कोनी अक वो तेरे कानी गंदी नजर देखे। माँ जी, मेरा कहण का यो मतलब कोनी, मैं बस न्यू कहणा चाहूँ हूँ, कम तै कम भीतर आवें तो बता तो देणा चाहिए। और उनने बेरा भी था, मैं भीतर बैठी हूँ। इस घर का बड़ा बेटा सै वो, कित्ते भी आ जा सकै है, न्यू कोनी अक तू है तू रहेगी। माँ, बड़ा बेटा है जब मैं कह रही हूँ, उनने न्यू समझणा चाहिए अक बहू बोटलिया के घर में क्यूकर रह्या करें। ठीक सै, ठीक सै, बात का बतंगड़ बनाण की जरूरत कोनी। और मैं अपणे बेटे ने अच्छी ढाल जाणू सूं, इसा ऐर गैर कोनी, समझा लूंगी अपणे ने। फिर तू अपणी औकात में रहा करे। ठीक सै माँ जी। देखे स्याणी बणे सै। राम जी महाराज, इसकै भी कोई बांगी बावली बहू हो रे, तो क्या ना ये इल्जाम लाग रे। करके आया रे? के करके आया? नहा के आया हूँ मैं। अरे नहा के तो आया सै, उसके कमरे में के करण बड़या था तू? के हो गया? बाल बाहूंगा ना, कंघा लेण गया था। हाँ, बाल बाहण नै मुकलावा लेण जागा तू। के बेरा के के कह्या उसने, सौ सुणाई मेरे तै। मैं तो डटया भी कोनी माँ, 1 सेकंड लाई होगी, कंघा लेंदे बाहर आ गया। अरे काला माथा आले, खांस के तो बड़ जाए रे, छोटे भाई की बहू सै वा। न्यू बेरा है माँ, घर में तीन माणस रहवां हां, के खांसणा अर के और करणा। उसने तो बात पागी ना, अक मेरे कमरे में बड़या बिना खांसे। मैं कोई बूढ़ा हो रहा हूँ, खांसदा हांडूं? अर चल मेरी सामने बात करवा दे, हाँ, के कहवै है? अरे रहण दे। तो फिर न्यू इल्जाम किस तरह लावै है? बूढ़ा तो कोनी, मन्नै भी बेरा सै, फिर तू जेठ सै, न्यू कहा करै, काक सुसरा तो 6 महीन्यां का भी हो जा, फिर जेठ का नाता सब तै बड्डा हो सै, अर जेठ नै खांस के बड़ना पड़ै भीतर। ठीक सै। ठीक ही आई सै, जो किमे काम हो ना, वो मन्नै कह दिया कर। राम जी महाराज, तेरा करम का आगे कांकरा अड़ रहा है, जब तो तेरा ब्याह कोनी होया, इब सौ उलाहणे सुणने पड़े है। आगे ध्यान राखिए, इब तो मैं उसने समझा दूंगी। ठीक सै, राख ल्यूंगा ध्यान आगे तो। कोई बात ना बूत, मन्नै किमे कही भी कोनी, बिना काम में बात का बतंगड़ बण रहा है। मैं दिल्ली आ लिया, घरां आण लाग रहा हूँ। अच्छा, थमने बताई भी ना मेरे तै, इब दिल्ली पहुंचे हो ना जब बताई है। अरे मैं नू ना बताई, तू बार बार फोन करती, कित आ लिए, कित आ लिए। हाँ सही है, इब मेरे फोनां तै भी परेशान होण लाग गए। अच्छा चल छोड़ इस बात नै इब तू। हाँ, ये बात नहीं छोड़ोगे। अरे तू बात तो सुण ले मेरी। थम पहले मेरी सुणो, मेरे खातर है ना। अरे रुक जा, सुण ले। 3 आली बस में आऊंगा, भाई नै कह दिए, लेण आ जाएगा बस स्टैंड पर मन्नै। ठीक है, मैं माँ नै इब्बे कह दूँ हूँ। ठीक सै, और बता दिए। ठीक सै। ये तो इन्नै सरप्राइज ही दे दिया। देख, इसी तावळ लाग रही है भीतर बड़न की, बड़ी मुश्किल तै हरया काट्या हुआ। शुक्र सै ये तो बिजली तै काट्या है, जे हाथ तै काटना पड़ जा तो इनके तो हाथ कटे पड़े सैं, भेळा भी ना करेगी। एक काम इसके भरोसे छोड़ दूं, पूरा तो करा ही कोनी नी। गंडास्यां में जरा। माँ, थारे बेटे का फोन आया था। फिर इबी तेरे तै बात कर ली? माँ, मैं तो किम्मे ना बतलाई, उनने सिर्फ या बताई है कि मैं आण लाग रहा हूँ, दिल्ली पहुंच लिया। इब आए पीछे बतला लियो, थम कितने की बात करोगे? इबी तेरे तै बताई है अक मैं आण लाग रहा सूं, मेरे तै तो बात भी ना करी। माँ, मन्ने भी दिल्ली पहुंच के फोन करया है ना, मन्ने भी ना बेरा था छुट्टी आ रहे हैं। इब बेरा पट गया ना तने? ठीक सै माँ, उनने न्यू कही है, 3 आली बस तै आ जाऊंगा अड्डे पे, अर जेठ जी ने भेज दियो लेण ने। न्यू कोनी कह्या के अक तू आ जाइए लेण ने? माँ, बेरा ना, थम तो सारी हाण किसी बात करो। असल में तो मेरे तै बात करके राजी कोनी, तन्ने ही मुट्ठी में कर राख्या है। आ जाण दे, मैं भी उसकी माँ लागू सूं, एक एक बात की खबर ल्यूंगी। ठीक सै माँ, आए पीछे ले लियो, जाओ इब यो मैं कर ल्यूंगी। कह दूं सूं उसने, कृष्ण ने लिया होगा। अरे क्या लाग रहा है गामड़े में? ए मैं या एक घास की क्यारी काट दूं कि मैं साग सब्जी बो ल्यां इसमें। थोड़ी बहुत बार सांस भी ले लिया कर बेटा, के छाती पर धर के ले जावांगे। ले जाणा तो कित सै माँ, घर की साग सब्जी हो जा, बाहर की हमको स्वाद आवै ना। हाँ, बाहर ने तो आपां रोज करेले छुक्का ल्यावां दिन राती। और नू कर, नहाणा है तो नहा ले, ना जनक आवै सै, दिल्ली आ लिया बतावै थी वा बहू। न्यू कहती 3 आली बस में आऊंगा, लिया उसने। तो 3 बजण में तो टेम सै माँ, इब्बे तो 12 बजे हैं। अरे बेटा, मन्ने ना बेरा कोड बजेंगे 3। न्यू कहा करें, जिसने काटनी बाट, उसने किसी खाट। कदे वो बाट देखे तेरी, तू 3 बजण की बाट देखे जा। ए माँ, आ जाएगा, कोई न कोई साधन मिल जाएगा। बेटा, तू उस मंगत की लेके मोटरसाइकिल बिठा ल्या ना उसने। ले ठीक सै, वो स्कूटी सै उस धोरै, वा बूझूं, देखां। बिठा ल्या। आस्ते आस्ते जागी वा, आस्ते आस्ते इतना पहुंचेगा, इतना 3 बजेंगे। छोरा भी सारी हाण काम लाग गया रह, कोई स्यान गुमान नहीं किसे के। के बेरा कितना धन करेगा अपना भाई के। राम राम। ले भाई कृष्ण, टेम पर बस मिल गई, टेम पर ट्रेन मिल गई। अर टेम पे अड्डे पा लिया, अर तू आ लिया लेण, अर टेम पे अपने घर नै पूछ लिए। भाई, मन्नै तो आणा ए था, तू छुट्टियां और मैं ना आऊं, इसा हो सके है? अच्छा रे भाई, अरे भाई, आधी बार के होया करता, कदे ट्रेन ना मिले, कदे बस ना मिले, अंधेरा पड़या करता घर नै। इनका तो न्यू सिस्टम रहा है। चल, मेरे ताईं तो माँ नै बताई, जब मंगत की स्कूटी लेकर तन्नै लेण गया। अच्छा, या स्कूटी मंगत लिया है के? और के? माँ, राम राम। राम राम बेटा, मैं तो तेरी ए बाट देखूं थी सवेरे की। ठीक पहुंच गया ना? हाँ माँ, टेम पर पहुंच गया। तार दे झोला। अरे बेटा, तन्नै तो न्यू भी ना बताई अक मैं आऊं सूं, के वो थारा फौजियां का वो देणा था के सरप्राइज? हाँ माँ, न्यू ए ला ले, पर वो सरप्राइज होया करे। अच्छा, अरे बेटा, ये तेरे सरप्राइज सैं ना, ये धोरै रख्या कर। बस मन्नै तो न्यू बता दिया कर, मैं ठीक ठाक सूं अर आण लाग रहा हूँ। माँ, गलती पर बताया था मन्नै, वा ट्रेन लेट होगी थी, फेर थारै घणी चिंता ना होगी थी उस दिन। बेटा, मैं माँ सूं, जी तो टिकै ए कोनी, तन्नै बेटा नी दिख ज्या। ठीक सै माँ। भाई, बता दिया कर, म्हारी घणी ना सोच्या कर। हम तो फेर भी घर में तीन सां, तू एकला आवै सफर करके, चिंता ना हो तेरी। ठीक सै भाई, आगे तै बता दिया करूंगा। बैठ जा बेटा। किमे चा पाणी बणाओगी के आड़ै खड़ी रहेगी? माँ, गर्मी हो रही है, चाह की के करेगी, नींबू पाणी बणवा ले। बणा दे। अर अब्बल सारा बणाइए, मेरा बेटा सफर में आया सै। और बता बेटा, किसा रहा सफर? ठीक था माँ, सफर बढ़िया था, जब जल्दी आ गया, टेम पे बस ट्रेन सारी मिल गई। ठीक सै। और फेर भाई भी टेम पै आ लिया था ना। और मन्नै तो बेरा पटदे अर कृष्ण भेज्या, मैं कह दे भाई बाट देखै, स्कूटी भी कोनी थी आड़ै लोवै, मंगत की मांग के ले गया। जब टेम पै आ गया माँ मैं। और के? जनक, न्यू कर भाई, ड्रेस बदल ले अर नहा धो ले, गर्मी घणी बहुत हो रही है। हाँ भाई, गर्मी तो घणी हो रही है। और के, चाल के आया सै। ठीक सै माँ। आजा, मन्नै तेरे तै काम सै रे किसे। और सुणा, के हाल है तेरा? बस एकदम बढ़िया। अरे ठाम आ गए, इब और भी बढ़िया। अच्छा। कितने दिन की छुट्टी आए हो? बस 27 दिन की। सच्ची सच्ची बता दियो। तेरे ते के झूठ बोलूंगा यार। थारा फौजियां का कोई भरोसा ना होता, कदे सच बोलो भी हो। 2 महीने की छुट्टी आओ और 1 महीने की बताओ। अरे तेरे ते तो सच्ची बोल रहा हूँ। ठीक है, आपां तो फेर भी बतला लेंगे। जाके माँ धोरै बैठ जाओ, माँ हर बात पर सुणाए जा है, ना मेरे तै बात करवाती, ना वो मेरे तै बात करता, सारे हाण छो में आए जा है। थम चले जाओ। ठीक सै, माँ नै मैं बता दूंगा। उतने दिन रहती थी जब फोन ना करया करता मैं। मन्नै भी बताई थी या बात तो, पर माँ सुणे जब ना। कोई ना, मैं कह दूंगा माँ नै मैं। ठीक सै, माँ गेल्या बतला लो। Our new बताओ, खाणा में के खाओगे? खाणा में खीर बणा लिए। ठीक है। ले माँ, खेत में जाणा पड़ेगा। के ले होगा? जाऊंगा, खेत नै डमालूंगा, कोई डंगर पशु बड़ रह्या हो। तेरे भी हाड़ियां में बेरा कोनी के भरया सै। सात पलक आराम कर ले, सांस ही चले जाइए बेटा। आराम में सै माँ, के करणा उड़ै जाके? अर मैं तो न्यू कहूँ, कुआरी सी चल्या जाइए और जनक नै भी ले जाइए हांड्या और खेत में। कित जाणा है माँ? अरे मैं न्यू कहूँ सूं, खेत में हांड्याइए दोनों भाई। खेत में चल्या जांगे, कोई काम है भाई खेत में? काम तो किमे कोनी भाई, देख ले, तेरा जी करदा हो तो घूम आइए खेत कानी। घूमणा के, काम हो तो काम भी करांगे। अरे आराम कर ले भाई, आराम कर ले। ना ना, चलूंगा खेत में, कई दिन में आया हूँ छुट्टी, खेत देख आऊंगा इस बहाने। और के? अर कृष्ण न्यू कह सै, मन्नै आराम करण दे। अर मैं न्यू कहूँ सूं, आड़ै रहोगा छुट्टी छुट्टी, तन्नै जी सुख पा जाएगा। माँ, फौजियां खातर किसा आराम। और के? ए माँ, फौजी आदमी गर्मी में, जाड्डे में बॉर्डर पर ड्यूटी दे है ना, या सबके बस की बात ना है, बहुत मुश्किल काम है। ठीक कहवै है कृष्ण। पर न्यू बता, कै दिन की छुट्टी आया है? छुट्टी? छुट्टी तो 20 एक दिन की आया हूँ माँ। असल में तो मन्नै क्यों बतावै था, बहू नै बता दे। किसी बात करे है माँ तू? और के, मेरे तै तो बात भी ना करे तू। अरे माँ, उत रेंज ना रहे, जब फोन ना कर पाऊँ। अच्छा, बहू धोरै फोन आ जा, जिब रेंज आ जा। माँ, 4-5 मिनट का टेम मिला है, जब कर लिया करता। कोई बात नहीं बेटा, बहू आया पाछै सब बदल जाए। माँ। ये तो कृष्ण है, ब्याह कोनी हो रहा, जब माँ माँ करदा हांडै मेरे गेल गेल, ना छोटी माँ आया पाछै, यो भी मेरी जात ना पूछे। ना माँ, इसी कोई बात कोनी। 20 दिन की छुट्टी आ रहा हूँ, इब तेरे ही धोरै रहूंगा। देख लूंगी कितना क मेरे धोरै रहेगा। गमीणे पूरे कोनी हो, कदे माम्या के जाके आऊं, कदे सासरे जाके आऊं। ठीक सै, फेर बतला लियो। चलां भाई खेत में। चल भाई, खेत में जा आऊं भाई। हाँ, जा आ भाई खेत में। बाबू, नू है, यो प्लाट आला काम हो जाता ना, तो बढ़िया काम हो जाता, घर के सहारा लागता सै। तो बेटा, अपने धोरै पैसे तो कोनी। बाबू, या बात तो सही कहे है, प्लाट के तो आधे रुपये पड़े हैं अपने धोरै, आधे और चाहिए हैं। नू करूँ हूँ, रिश्तेदार भी छुट्टी आ रहा है और तीज भी लवै आ रही है, दोनों काम कर आऊँगा एक साथ। बेटा, रिश्तेदारी में पैसा लियोड़ा ठीक कोनी, पाछे रिश्तेदारी बिगड़ जाया करे सै इसमें। बाबू, मैं के परमानेंट रखूँ हूँ, टेम पे दूंगा उल्टा। नू है, इब यो प्लाट हाथ तै निकल गया ना, फिर बाद में कोई फायदा कोनी। नू है, अपना डांगरां का सही जुगाड़ हो जाएगा उरे। ठीक सै तो बेटा, तन्नै अच्छा लागे न्यू कर ले, फिर कद जावेगा? तू कह तो बाबू, मैं तड़के चल्या जाऊँ। ठीक सै तो तड़के जा आइए भाई। ठीक सै बाबू, तड़के जाऊंगा फिर मैं। भाई, कपास अर बाजरा तो बड़ा बड़ा हो रहा है। और के? इब तो टिंडे भी आण लाग गए। भाई, बारिश होण लाग रही है खूब, पाणी की गैल छूट रही है, हरदम बढ़िया कपास बण आई। तो मेरे रहते रहते मेरे ख्याल ते फूलण लाग जाएगी। बस ये ले यार, महीना 20 दिन में नीचे नीचे टिंडे फूलण लाग जाएंगे इसके। चलो, यो भी ठीक काम हो जाएगा, मैं तेरे साथ जोटा मरवा जाऊंगा इसमें। ना रे जनक, तू आराम कर लिया, हम चुग लेंगे आप पे। चलो ठीक है भाई। इसमें और बाजरा में कितना टाइम लगेगा? बाजरा तो बस सिरटे काढ रहा है, इतना ही दिन बाजरा में लागेगा। फिर ये भी इसमें हलवाए हलवाए वो के करे रे ट्रैक्टर ते? अरे बारिश होण लाग रही है, सारी धरती आली पड़ी है, वा है बात। फिर उल्टी लोथ बन जाएगी जमीन। अड़ंगा हो रहा है ना भाई? अड़ंगा तो हो रहा है, लेकिन थोड़ा मौसम खुल जाए है, फिर एक बार हलवा देंगे। वो बड़ी भी हो रही है, जरूरत भी कोनी। फिर इसकी स्प्रे ना होवे के? स्प्रे तो मार दी एक, तो एक और मारूंगा। चलो बढ़िया है भाई। इबकै तो खेती बढ़िया होने रही है अपने। ये देख, जिस तरह यो कितना कितना यो रोग लग रहा है, स्प्रे मारनी पड़ेगी। दिखा ना, गलन लग गया। जानवर है इसमें। हाँ, या स्प्रे लग गया, बात सारी सही हो जाएगी। और किमे काम हो तो जा, करवा दूंगा फिर। ना, क्या मैं न्यू आ गया था कल परसों, वो डांगर खुल रहे थे, जब मैं कह दे भाई फेर आ रहा हूँ। वो बाला के खुले हैं कई बार, उनका एक डंडा ना चिन रखा पलाट का। अरे बाहर में गए भाई, खुट्टा खाटा पड़ा के आ गए होंगे। चला फिर। चल। मैंने सोचा था माँ, जब घर का ट्रैक्टर हो ना, तो खेती भी सुथरी ढाल हो जा और भाड़ा भी बच जा। ठीक कहे भाई, फिर माँ ने के ट्रैक्टर चलाना आवे सै? ए माँ, चला तो मैं ल्यूंगा, ट्रैक्टर तो हो, और फिर कितनी बचत होगी? ये 50-60 हजार लाग गए हैं बवाई बुआई के, और यो एक काम 10-15 हजार में हो गया। हाँ, खर्चा ही बहुत हो गया, फिर तेल तेल में काम चल रहा है, और इतना खर्चा लग गया ना, इतना में तो किस्त पड़ जाए ट्रैक्टर की। फिर ले लो ट्रैक्टर, कौन नाटे है? ले तो ल्यां, किमे जुगाड़ पाणी हो जब तो। किमे तू करिए भाई, किमे मैं दूंगा। ले फिर तो ले, तड़के लियावां ट्रैक्टर, 2-1 लाख भर के, और लियावां, फिर किस्त भरे जावांगे। और के बेटा, घर का ट्रैक्टर हो जाएगा, किस्त तो यो पाड़े जाएगा किरसन, खाली तो ना रहना कोनी। किमे भाड़ा तोड़ा भी तो करूंगा बाहर का। हाँ, स्टेयरिंग हाथ में रहेगा, ठाली रहे कोनी। के करना हम ठाली रह के? इस देही की दो मुट्ठी राख बननी है आखर में। तू तो वा भी ना बनन देगा बेटा, मेरा जचा है। चलो फिर बूझ लिए भाई, कोई डीलर डालर हो उस धोरै, ट्रैक्टर कौन सा लेगा? ठीक सै, फिर मैं तड़कै एजेंसी में जाके और बातचीत कर लियूं हूँ, एक आध ट्रैक्टर आला धोरै और बूझ लियूं हूँ भाई, कौन सा। राजा आ गया। राम राम। ए, राम राम भाई, राम राम, राम राम। अरे, चाणचक, ठीक ठाक तो सै? हाँ, सब बढ़िया। अच्छा। बताए भी कोनी तन्नै, आवन लाग रहा हूँ मैं। अपना घर में बता के आने की क्या जरूरत है? अच्छा। न्यू हाडे पर तो बैठा लेता। ना, ना, एक साथ का मिल गया था। हाँ। प्रिया, सुना है के? प्रिया, ए, देख तेरा भाई आ गया। भाई। प्रिया। ठीक सै? हाँ बेबे, ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक सूं। न्यू बिना बताए चाणचक? बता के क्या आना था? मन्ने बेरा पाट्या रिश्तेदार छुट्टी आ रहा है, तो आ गया मिलने। ठीक सै भाई, यो तो तन्ने बढ़िया करया। इब उरे खड़ी खड़ी बात करी जाओगी, किमे चाह पानी बनाओगी? हाँ, इब्बे बना के ल्याऊं। और राज, किसा रह्या सफर? बस बढ़िया। खेती बाड़ी किसी सै? खेती बाड़ी सारी बढ़िया है। आप बताओ। अरे, तेरे बाबू भी ठीक सै? हाँ मौसी, बाबू भी ठीक सै। चलो। म्हारे दीप के भाई किरसन ने बढ़िया खेती कर राखी है, गया था मैं, देख के आया था। भाई राम जी ने ठीक जोटा मार राख्या बारिश का, पाणी देण तै गैल छूट रही है, बाकी बढ़िया खेती खड़ी है भाई। हाँ, इबकाल फसल सोक्का में ना आ री। हाँ। मेहनत करे छोरा दिन रात खेत में। अरे सै। भाई सब करे हैं राज मेहनत है। बैठ्या कौन खा सै बता। चलो बढ़िया है। चल फिर राजा जा, हुक्का प्या दूं तन्ने बैठक में। चलो। माँ, चाह बना दे तो बैठक में कह दिए। ठीक सै भाई। भाई तू भी पीवेगा के? ना, थम पी ल्यो भाई। ठीक सै। तू भी बैठ जा उनके धोरे। माँ, के मैं साला जीजा बतलावेंगे, सौ ढाल की बात सै, मैं बीच में क्यों बिना काम में अड़चन बनूं? या के अड़चन होई, इसा रिश्तेदार उसका, इसा तेरा। फिर भी माँ फर्क तो होए सै। ठीक सै, बनवा दूं चा, ले जाइए, जा। बोल मार दूंगी, नी न्यू कहेंगे माँ बेटा चुगली करे। जा। ठीक सै। हाँ बेबे, कती ठीक सै इब तो। तो के कमाई धमाई ठा राखी राज तन्ने इब? बस रिश्तेदार, यो ही घर का काम। अच्छा। रिश्तेदार, एक काम था आप तै। बता, के काम था? लाख एक रुपये की जरूरत थी। के करेगा लाख रुपये का? वो घर के साइड में प्लाट सै ना, वो बिकाऊ सै। Our new है किमे काम आ जाए डांगर ढोर के। अच्छा, न्यू है राज, पीसे तो सै मेरे धोरे, भाई ट्रैक्टर ल्यावै सै, मन्ने उसकी आ भर दी। देख ल्यो जी, जब है तो दे द्यो, ट्रैक्टर बिना कौन सा अपना काम अटक रहा है? न्यू था प्लाट मिल रहा है अर घर के धोरे है, बार बार इसे मौके ना मिल्या करें, ट्रैक्टर फेर ले आवांगे। तेरी बात ठीक सै। ठीक सै तो राज, ले जाइए। एक काम कर, वो मेरा बैग में धरे हैं, निचली चैन में है, ल्या दे। और कमी बत्ती रहे ना तो बता दिए, प्लाट नहीं जाना चाहिए वो। ना ना, इतना में सर जाएगा। ल्यो। ले। डटेगा कि जावेगा शाम ने? नहीं, शाम ने निकलूंगा। देख ले, रुक जा किमे। ना ना, धन्यवाद। रहण दो, बाबू एकला है, दुखी हो जाएगा काम करके। ठीक सै तो। जनक, फिर पीसे पासे दे दे, कृष्ण जा है ट्रैक्टर ल्याण ने। हाँ भाई, मैं एजेंसी आला तै बात करया है, न्यू बोल्या 2 लाख भर कर बेशक तै ले जा भाई ट्रैक्टर। और? मैं माँ न्यू कहूँ था, अगले सीजन में लियाऊँ ट्रैक्टर। क्यों, इब क्या हो गया? इब तो सीजन भी जा लिया, इब किस में चाहिए था? अरे सीजन जा लिया जब तो किमे सस्ता होगा भाई। भाई, बात न्यू है, मन्ने पीसे प्रिया के भाई तै दे दिए 1 लाख। अरे प्रिया का भाई जरूरी था ट्रैक्टर? अरे कल अपनी बात हुई थी, तू न्यू बोल्या भाई मैं दे दूंगा पीसे, मैं बात भी करया यार, तू ऐसी बात करे है जनक। भाई, इसमें काम के ठप होया है? उनने के बेरा था भाई प्लाट बिकाऊ है, अचानक ते बेरा पाट्या जब आग ला गया। ये गलत बात सै भाई जनक तेरी। गलत बात के है भाई, दे देगा वो, तावला है, एक महीने का नाम लिया उसने। अरे भाई, अड़ी आट में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। रिश्तेदारी बिगड़्या भी तावली करे, पीसे दिए और आंख बदली। मैं जाणू सूं, कदे थम छोटे थे ना, जब तेरा मामा ले गया था 1.5 लाख रुपया, और आए गेड़े न्यू कहंदा, "भैंस बेच के दे दूंगा, भैंस बेच के दे दूंगा।" बात ही भर गया, फिर वो रुपये ही लगना है इसे, मन्ने तो कहना छोड़ दिया। हेलो, हाँ जी, ठीक है जनाब, ओके, जय हिंद। अरे के हो गया, क्यों हड़बड़ा रहा है? भाई, जाना पड़ेगा, फौज ने छुट्टी कैंसिल कर दी, इमरजेंसी आ गई कोई। अरे तो इब तेरी छुट्टी पूरी भी ना हुई है। भाई, फोन आ गया, इब तो जाना ही पड़ेगा। जा भाई, रुपये दे दिए साले ने, छुट्टी होगी कैंसिल। फोन करा जी बहू धोरे कर दिए। मैं अर किशन के लागदे रह गए तेरे। ठीक सै माँ। ठीक सै भाई, कर अपनी तैयारी जाण की। बहू कर देगी तैयारी। देख ले, आया ना आया, बराबर सै। के कहूँ तो इब इसने? के कहो भाई, के बालक तो बेटा, अगले साल ले आइए ट्रैक्टर, अर ना ट्रैक्टर ल्यावे तो के जाड्डा लागे सै? इब लग भी काम चाल ले रहा था। मैं तो माँ इन्ना खातर कर रहा हूँ ना, मन्ने के ट्रैक्टर पर बैठ के चाहणिया में जाणा है। पर एक बात मैं भी बता दूँ, इसका साला रुपये दे कोनी, चाहे काला पे धोला लिखवा ले मेरे को। वो तो बेरा है सामने तो, पर इसने तो कोनी बेरा। इसने तो हेज हेज में दे दिए। पाट जागा बेरा, करूँ सूं तैयारी। बना दे इसकी रोटी राटी रास्ते की। के बात होगी, न्यू उदास क्यों बैठ गई? तो और के करूं? यार, तू एक फौजी की घरआली है, न्यू उदास ना बैठा कर, जाणा तो पड़ेगा। एक महीने की छुट्टी बता के आए थे और 10 दिन भी ना होए हैं इन्हें। अरे पागल है, फोन आ गया तो फोन आवेगा तो जाऊँ नहीं का? रहने दे बस, हर बार के यही बहाने होवे थारे। तो चिंता ना करे, बस इब थोड़ा दिन पाछे दिल्ली पोस्टिंग आ जाएगी, फिर तन्ने साथ ले चलूंगा। सच्ची? हाँ। और मैं न्यू कहूँ थी, कम से कम दिन में थोड़ी बहुत देर का टेम काढ़ के तो बात कर लिया करो, बात करण ने भी तरसे जाऊँ। अरे कर लूंगा, बात भी कर लूंगा, ठीक है। और इब के छुट्टी आते ही घर बनाना है और भाई खातर ट्रैक्टर लेना है। हाँ। तो बस भाई का और माँ का ख्याल रखा कर। इस चीज़ की चिंता ना करो, इस मामले में कदे कोई शिकायत का मौका ना आने दो। चल तो इब जल्दी ही बैग पैक कर दे। चलो। चल। माँ, ए माँ, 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 ए माँ। अरे क्या हो गया, क्यों भाज्या आवे है? भाई, जिस बस में जाण लाग रहा था, वा बस घाटी में पड़ गई और भी फौजी थे उसमें। अपना जनक तो ठीक सै ना? अरे भाई शहीद हो गया माँ। अरे के कहवे तू यो? के कहवे बेटा? अरे के कहण लाग रही हो तू? कृष्ण बेटा, कदे आवाज उठी है? कह दे। माँ, सब कुछ बर्बाद हो गया म्हारा। अरे, अरे, मैं क्या कर लागूंगी रे? उस बहू ने क्यां में बाड़ांगे? आए। के आस्ते आस्ते काम लाग रही है? तावली तावली हाथ चलाया कर। माँ, करण तो लाग रही। हाँ, करण तो लाग रही, मन्ने दिखे सै। जबान ना चलावे। न्यू कर, पाछा कर लिए इसने। पहले कृष्ण खातर, मेरे खातर दो कप चा बना। तावली बना दे रे। ठीक सै माँ। न्यू कोन देखे छोरा कद का बैठ्या सै। अरे, हाँ। के था यो? के था? मन्ने के करया हम? हाँ, यही तो कमी है तेरे में। तू किमे करण जोगा कोनी होगा। मैं तेरी माँ लागूं सूं, सारी जाणू हूँ। तो मन्ने के मना करया माँ, मैं तो लेट रहा था। अरे तो फिर कर ने। मेरी बात सुन ने, जो होना था वो तो हो गया। इब कित जागी या, ना तेरा ब्याह हो रहा, घर की इज्जत घर में रह जाएगी। ये अपने ससुरा की देहली पर रह सकै सै। जे तू राजी हो तो इस पर लत्ता गेर ले ने। माँ, मैं भी न्यू सोच रहा था, पर मन्ने तेरा डर लाग्या था, कदे तू मन्ने धमकावे ने। अरे मैं क्यों छो में आऊँ थी, क्यों डरे सै मेरे तै? मैं भी न्यू चाहूँ सूं अक मेरा बेटा घर बस जा, वंश बेल चाल जा। माँ, इब मन्ने के करना है, तू ही बता। अरे करना के था, इसके गेले बात करने की कोशिश कर, इसका भी तो मन की जाण, या के चाहवे सै, और कित जावेगी या? फिर या मान जाएगी के? मानेगी क्यों ना? और ठिकाणा सै के किते? ठीक सै तो। और सुण, इब वा चा लेके आवैगी अर मैं जाऊँ बाहर नै, इसतै बात करिए, या के कहवै, फिर मन्नै बताइए, आगे मैं जाणूं और मेरा काम जाणै। ठीक सै। कह दिए माँ नै कोई काम हो गया। अभी ना जाओ छोड़ कर, ये दिल अभी भरा नहीं है। माँ, माँ कित गई? अरे माँ नै कोई जरूरी काम आ गया, बाहर गई। तू बैठ अड़ै, तू भी पी ले चा बैठ के। मैं तो भीतर ही पी लूंगी। अरे भीतर क्यों पी ले गर्मी में? मैं कहण लाग रह्या अड़ै बैठ जा, तेरे तै किमे बात करणी है मन्नै। मेरे तै के बात करोगा? तू बैठ, मैं कहण लाग रह्या। सुण लिया कर किसे की। बैठ जा। जेठ जी, उरै ही बता दो के बात है। सुण, जो कुछ होणा था वो तो हो लिया। इब इस घर में जो कुछ भी सूं मैं ही सूं, अर तेरा भी सब कुछ मैं ही सूं। अपणे मन नै समझा ले। इस बात नै जितनी जल्दी मानेगी उतना ही तेरा फायदा है। जेठ जी, आप के बोलण लाग रहे हो? अरे मैं ठीक बोलण लाग रहा हूँ, कोई गलत कहूँ हूँ के मैं? छोड़ो मेरा हाथ। अरे, के बात रही? के बात रही? हो गया ना सारा काम खराब। क्यों? के कहा था तन्नै? कहा के था? वा चा लेके आई थी अर मन्नै दो बात करी अर फेर हाथ पकड़ लिया, बिरच गी। ए, तन्नै हाथ पकड़ना जरूरी था? आड़े रहगी वा, किते ना जावै। तेरै न्यूए पूछणी थी, अक तू मेरे गेल्या राजी रहगी कि ना? तो इब के करां? इब तो यो सांग छेड़ दिया, इसनै कैसा बर सुलझा तू। सुलझा के? मैं करूंगी बात उसतै, our new कहूंगी तन्नै आड़े रहणा पड़ेगा, और कित जागी? वो धमका दिए उसनै, कदे किसे ताईं बता दे, फोन फान पर कदे आपके घर आळां नै बता दे। हाँ, न्यू जूते आळे जोहड़ में बड़ रहे सै, फोन फान कर दे। बेरा कोनी, इसा डर लाग्या मन्नै तो, बतावैगी किसे ताईं। किसे ताईं किस तै बतावैगी? अरे किस तै बतावैगी? न्यू कहा करै, जो पहले मारै वो ही जीतै। वा आगे किमे बात चलावैगी ना, इसतै पहले तो आपां यो काम कर द्यांगे। तू चल, मेरे गेल चल। चल, तू ही कर बात। सांप कै पिटारा में हाथ दे दिया तो कहता सांप नै मारां, अर के आपां मरां। आजा। चल, तो तू ही कर बात। चल। कित गई है? ए प्रिया, क्यूं टसवे भाण लाग रही सै, इसा के हो गया? ठीक ठाक थी तो। माँ, जेठ जी नै बेरा ना के अजीब ढाळ की बात करी, मन्नै किमे ठीक सा ना लाग्या। ठीक तो तन्नै आपे कोन लाग्गै। न्यू बता, कित जागी? दूज बरगा चट्टा लाग रह्या तेरे माथे पे। अर सुसरे की देहली पर रहंदे जोर आवै तन्नै। ये तेरा धणी सै तो, जेठ सै तो, देवर सै तो, यो ही सै। माँ, ये थम के बोलण लाग रहे हो? थम न्यू ना सोचो, मैं थमनै छोड़ के चली जाऊंगी, इस्से घर में रहूंगी, पूरी जिंदगी भर थारी सेवा करूंगी, पर मेरे तै यो पाप ना करवाओ, ये रिश्ते नाते ना बदल माँ। अर माँ, या बात क्यूकर भूल सको हो थम कि मैं थारे छोटे बेटे की बहू सूं? बहू सै नै, अरे बहू ए रहगी, नौकरानी ना बणाऊं, छोटे की नहीं तो बड़े की, वो तो दुनिया में रह्या कोनी। अपणे मन नै समझा, हम तेरे बारे में बुरा ना सोचां। माँ, यो कौन सा भला कर रहे हो थम मेरा? इसतै तो मेरी जिंदगी नरक और बण जाएगी। क्यूकर कटेगी और जिंदगी? माँ, मैं थारे बेटे की यादां के सहारे सारी जिंदगी काट ल्यूंगी, पर मैं यो घटिया काम कदे नहीं करूं। यादां नै तो छोड़ दे, अरे बेटा सै कड़ी बरगा जवान, इसके सहारे जिंदगी काट ले तू। ना माँ, कदे भी ना सोचियो या बात। देख, तू अपनी जिद पर ना अड़ी रह, हम जो कहां उस बळ कर ले, या तो राजी राजी मान जा, ना हमनै और भी हथकंडे अपनाणे आवैं हैं, समझ गई ना? अर सुण, जे या बात किसे तै बाहर बताई ना, तो म्हारे तै बुरा ना जाण जिए, जान तै मार दूंगी। भीतर चल अर सोच के बताइए, मन्नै हाँ में जवाब मिलणा चाहिए। सोचणा के सै? हाँ सै। हे भगवान, क्यूं छोड़ के चले गए थम मन्नै एकली नै? मन्नै भी अपणी गेल्या ले जाते। भाई। बेबे, के बात होगी? रोण क्यों लाग रही सै तू? भाई, तू तावळा सा बाबू नै लेके उरै आ जा, ना तन्नै तेरी भाण जिंदा नहीं मिलेगी। बेबे, इसी बात ना करै, नू तो बता बात के होगी? भाई, मेरा जेठ और मेरी सासू मेरी गैल जबरदस्ती करै हैं। मेरी सासू मन्नै मेरे जेठ के पल्ले लगाणा चाहवै है। इब तू नू बता, मैं यो इतना घटिया काम क्यूकर कर ल्यूं? ठीक सै बेबे, तू चिंता ना करै, मैं बाबू लेके इब्बे आया। हाँ भाई, तावळा आ जा। बाबू ही समझावैगा। अरे, के हो गया? बाबू, प्रिया गैल घणा गलत होण लाग रह्या है। अरे, के गलत होण लाग रह्या, किमे बतावैगा? प्रिया की सासू उस गैल जबरदस्ती करण लाग रही है, उसके जेठ गैल प्रिया का ब्याह करण लाग रही है। न्यू क्यूकर कर देंगे? उन्नै शर्म ना आई? काल तो उसका भाई गुजर्या सै, आज उसका ब्याह करण चाल्ले। अर वो कृष्ण, वो तो आधा बूढ़ा हो रह्या सै। बाबू, उरै बोले कोई फायदा कोनी, जल्दी चाल, नहीं अनर्थ हो जाएगा। चाल बेटा तो। प्रिया बेटी, प्रिया ए। अरे, प्रिया का बाबू, इसतै किसने बताई है? कर दिया कबाड़ा इससे। हाँ, ये काम करेगी। चौधरी साहब, न्यू अचानक क्यूकर आणा होया? राम राम जी। हो रही सै थारी राम रमी, मेरी बेटी कित सै? प्रिया बेटी। बाबू। बाबू। रो मत बेटी, चिंता ना करै, मैं आ गया इब। अर थम के करै था? इसका जबरदस्ती ब्याह करो थे, थमनै थोड़ी बहुत शर्म भी नहीं आई? चौधरी साहब, इसमें शर्म वाली के बात होगी? सुसरे की देहली पर रहा करै बहू, देवर नहीं तो जेठ। इस घर में राखण लाग रहे इज्जत है, वा थोड़ी सै के इसनै? जिंदगी बहुत लंबी सै, क्यूकर कटेगी? कड़ै धक्के खांदी हांडेगी या? मौसी, धक्के खांदी क्यों हांडेगी? इब्बे इसका बाबू अर भाई जीवै है, हमनै बाहरी और तो के हो गया, हम अपने घर ले जांगे। और ब्याह रिश्ते नाते देख के होया करै, जेठ गैल्यां कौन ब्याह करै सै, किमे शर्म कर लो। देख लो जी चौधरी साहब, हम तो न्यू सोचां थे कि घर की इज्जत घर में रह जाएगी, इसका माणस कोनी और इसका ब्याह कोनी हो रह्या, घर बस्या बसाया रह जाएगा, इसनै ठिकाणा मिल जाएगा और म्हारी वंशवेल चाल जाएगी। आगे थारी मर्जी है। मर्जी हो रही सै, मैं मेरी बेटी नै कोनी छोड़ता। जै ना करणा ना थमनै यो काम, तो ना करो, पर हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, मेरी बहू नै लेके ना जाओ, इसमें म्हारी बदनामी हो जाएगी। लोग न्यू कह देंगे, छोरा शहीद होण दे अर बहू घर तै काढ दी। मौसी, जब जेठ कै पल्लै लगावै थी, जब थारी बदनामी ना हो थी? ये झूठे डोंडरे करके मत दिखावै। इसे इज्जत की फिक्र होती ना, तो ये काम ना करती। राज बेटा, इन गेल्यां माथा मारण की कोई जरूरत कोनी। अर मैं अपनी बेटी नै जिंदे जी इस नरक में छोड़ के कोनी जाऊं। चल बेटी प्रिया, अपने घरां चल। चौधरी साहब। हो रह्या चौधरी, राम राम थारी म्हारी।